इन्ना एका लेखा एन चाला धर्मेस गही बैरखी इन्ना एथआ लगी रई और इन्ना गेच्छा हेद्देन ती भाई बहिन आयो बाबा मिली जुली इन्ना दव लेखा इन्ना अंतिम उल्ला नू दव लेखा जुटरार की ई एड़पा पल्ली नू इन्ना आयंग चाला धर्मेस गे इन्ना ओहमा अरा बिनती नना काला लगदम। तो मानिम इन्ना जितने भी गेच्छा हेद्देन ती बरचकर रअदर होरमत एकदम मानी जियन ती एकदम तन मन धन ती आयंग चाला धर्मेस इन्ना याद ननोत। और याद नन्ते हुए अक्कुन नाम हुरमिन ती पहले परिक्रमा ननोत, अदिन ती ख़ोख़ा अनादि प्रार्थना ननोत, एन्ने नन्ते हुए इन्ना ता नम्है ई सभा अक्कुन आगे चलते रओ। जय धर्मेस। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे, बरआ लगदम धर्मे पूजा नना गे। पहले खंडन मिंखा प्रार्थना हमारे चितरंजन उराँव की अगुवाई में। और धर्मेस मइय्याँ अपना जिया नेवा और धर्मेस गुसन जो नाम अक्कुन जिस काम गे बरचकादत तो इसके लिए नम्है समाज नू अच्छा गा मनो से मनो दिम लकन पहले, सबसे पहले नम्है जिया नू और नम्है विचार नू भी पवित्रता मन्ना चाहिए। तो जय धरम, जय सरना। जय धर्मे। धर्मे, हे आदित्य, ये प्रार्थना के बाद में हे धरती, ये हमारे प्यारी उराँव, जो मैं आप लोग को पूजा चंदो, चंदो, बीड़ी, बीड़ी, बीनको, बीनको, मन्ने मान, मन्ने मान, सन्नी कोहा, सन्नी कोहा, या जंतु, अरा, एम, आर मनवारी, आर मनवारी, सिरजन, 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 ननर की, ननर की, ओसा, ओसा, बरदा, बरदा, लगदय, लगदय, आशीष, आशीष, दुआ, दुआ, चिआ लगदय, हे सत, हे सत, एम निंगन, मोधर, ऊखा गही, गड्डी नू, खटकरदम, दया नना धर्मे, एमन, ऊखा गही, गड्डी ती, ओथरा दरा, एम्है, जियन ता, लोभ, लालच, तिसंगा, होटंगा, बेईमान, शैतान, हड़ना, नोड़ना, नाद, मुदई, ओन संगे, तरकुटी, ननर की, निंग्है, सत धरम, बेला जोड़दर, जोन्हा साथी, चिअर की, ई गोटे, संसार नू,